लगली बाप रे बाप का तो ना शौक बाजी बुढ़ारिया जवान अपना जगह पर बा ठीक नु आसाजे सोरे के जगह पर बा डेंटलू और रोत जगह का खिलाई हां खिलाई तू भी आई है हम खिलवाई है हमरा से हमार लिपस्टिक का काजर देख के जरा तारी आ इनकर बेटा के हम खिलवाई है आई नया नया आइल बड़ी जा अब तब बुझाता कि मुंह पर करिया ही छले बड़ुए अरे मोर हमें मेकअप के सामान हम बनी कि इतना उम्र हो गई हां बानी तो ठीक बानी मैं हम लेके आके लगाई ना तो बुढ़ाई समय में लिपस्टिक काजर के का दिखाई जी मम्मी जी देखावा ही खातिर का होखेला बाबूजी तो को साल ले गइल बानी विदेश ओइनी ना अभी तक ले रवा दिखाइम के करा के झमका के का है ओ गेला मोय हमें सिंदूर गिरा दिल बानी वीडियो कॉल पर दांग के हम दिखाइबे हां उम्र हो गइल बा तो वीडियो कॉल पे दिखाएगे जी हां काहे ना दिखलाए के उम्र हो गइल बानी हां मैंने सोचा तनी कि दोनों से तारा लोग से कम बनी कौन चीज में कम बनी हमरा गोड़ा के धवनो में बड़ू लोग गोड़ा के धवना बुढ़ा गइल बानी लइका पतई बेटा तारा पता मर के रही नु आगे पीछे कह दनी छत फैन तो कम फेर रुक पे मैं फाना तो हम जाना तो जावा के हमारा घर के बाप भाई ऐसा ना रहे कि हम छत छानत रही या पेड़ पे आगे पीछे काहे के घुमावत रहनी मन उतना हम सुंदर रही ओहो बॉडीगार्ड लेके चलत रहनी ना तब का आ तू लोग कहे ना बाड़ू आ कौना गोद के लागेल हो हमरा अंगा कि ढेर ना बोले हटे कालम जी जाके किन ली हां ये देखो विदेश कमा तो ओकर पैसा झापे में रखा हमनी के गहना कोई थमई पे है ना मैं तब उनकर पैसा के गहना गोरीवा के चहले बता लोग के हम ही नु चहगले बन कहले पे है ना हम हां काहे ना पे कभी हमर मन जीव ना हो जीरोवा बुढ़ा गल बनी जवान बन के कोशिश न करी ठीक अच्छा तू जवाने रहबू ना तू ना जब बुढ़ाई नु तो हम ही सब ना करम के तनी लिपस्टिक लगाई तनी काज लगली बाप रे बाप का तो ना शौक बाजी बुढ़ारिया जवान अपना जगह पर बा ठीक नु आसाजे सोरे के जगह पर बा डेंटलू और रोत जगह का खिलाई हां खिलाई तू भी आई है हम खिलवाई है हमरा से हमार लिपस्टिक का काजर देख के जरा तारी आ इनकर बेटा के हम खिलवाई है बाप रे बाप ई लोग लगाई है सजी है सवारी है हां हम ना सवारब हमार उम्र हो गइल त हैं ई कौना के कहां लिखल बड़ुए कि जे बुढ़ा जे सजी सवारी ना लिपस्टिक ना लगाई हम तो लगाई काहे ना लगाई हम बाप रे बाप अपना अंगाई हमरा के नइखे से तनी लगावत हैं अरे तोहनी लेखा एक दिन हमहू रही ठीक नु बाप रे बाप ऐसन तो सास हम देखबे ना कोइनी आय पतोहिन के हाथ जाके दुआर पर से गोइठा ले आवा आसानी पानी कर आ सास के काम हुए कि नहीं लिपस्टिक मार के पाउडर मार के खटिया तुर समझ में ना आवेला कि हमनी के पतो बन जा कि ऊ पतो बड़ी है घर के जितना ऊ कनिया बन के रहत जितना ऊ मेकअप क के रहत उतना देताड़ी हमनी के करे धरे खातिर आय अच्छा ये जब देखा तब ई सुने कहो है के देना हटे के करा के उहे बूढ़ी के हम काहे के कुल देबे जे हमारे कौन काम बा हमर खुद हो जी गोइठा लाटत जीव थागल बाटे एने होता एने करो दुआर पर देता दुआर पर कर आ ये दीदी जी वो हमनियो से 20 हो गल बे बूढ़ी या मार ऐनक लेके खूब तैयार हो देखो ते पर मर से वीडियो कॉलिंग बतियाई में हाय देखाइम हौ देखाइम बाप अरे बाप रे सुने ना कोते हम जवान रहनी तो लइका हमरा आगे पीछे घूमत रहल सो लू लक्षण से ना देखलू आय बुढ़ौती में जी हाथना मेकअप करता तो सोचा कि नया हुई त का करत हुई उ तो औरी कुंवारे में दुआर फोरवावत हुई हम हौ प्रीति के पापा बानो तो लाइन मार ले बुढ़िया अरे कह दिया बुढ़िया से कि कतनो दुकान से जाए ना गहकिया वाली नहीं कसन ठीक नु जितना रहतन उतना गोइलसन कोती हमरा लेखा 22 दुनो ना ना 22 त काहे मती 22 हमनी कता हम काहे खातिर हमने के उतार ली हली जब उनकरा मतिन होइल ही नहीं खींचत तो सोच ले हमारा अगर रहेला उहे सब कोई पर हमारा अगर कोनो गहना होना चोरी भइल होई नो तुमको तो एक इज्जत हम ना छोड़ घर ये डिबा डूबी के ले जा अपन करत रहा तू करत ओइसे हम बक्सा में ताला मार के रखले बानी बोलही बाटे काना में बोलही बा हमर बाटे सब बाटे ए दीदी जान तनी हम जतन ताला मार के रख दे ना रख दे बहरी लगाई अब मोबाइल रख ले बियानो मोबाइल जाके छीन के ओइ दिन हमर 400 के लिपस्टिक हमर लगाबो लेके दिना में दादा ओइ दिन से त बुढ़िया सन सबके सीख गनी कि बुढ़िया कौन नस्ल के बिया पत्ते न चल के लिपस्टिक कहां लगले कि एक दिन में पूरा डिब्बा सोख गई ऐसे कोई लिपस्टिक मारेला हो
आ ना एकरा मत सास हम देखनी एक से एक सास वैसन की पतोही के तर हाथी पर रखले बाड़ी सन दुआर पर हेले ना डली सन ई सास बिया के खुदे घर में कन्या बन के रहल चाहती है जैसे लागता कि फिर से एकर बियाह करे के मन होखल बउए ओ तारे सही में पतोहिया कहतरी स कि हाथ ना बना तरु ठना तरु सज तरु के करा के देखइबू ठीक है त कहलसिया हम बुढ़ाउए के फोन करतनी वीडियो कॉल करतनी देखतनी हाँ हम कैसा लागतनी पहले ही बताई अरे बड़ा बढ़िया लागत है बूढ़ी बढ़िया लागतनी नु अरे बाप रे बाप बुझाता कि उ दिन अभियो याद आवता है उ दिन भुला ले न किए दाद बाप उ बाप हमार तो 32 झड़िए गइल अरे बोली ना का कहतनी जान तरू तू तो एकदम जहर के पुड़िया लागत हो जोर लागतनी तो यही ना चाट के मर जाई अरे बाप तू खूब एगो काट कर देलू हम तो प्रदेश में बानी तो हम का आइबो हम कहतनी कि कैसा लागतनी देखतनी इतना लिपस्टिक लगैले बानी मेकअप कइले बानी त रउआ का त बोलतनी बाप रे बाप बंद करता है जब मोबाइल फेंक या घर के रास्ता देखी ते आई ना आई रउआ के माना के कइले बा अपने नु घर ह हैं अच्छा ये बताई खाना उना खइनी हाँ खाना खैनी बोला अपने कम अच्छे अब बुझा तारा के देखनी नु तो दुगो रोटी और हमार एकदम बढ़िया से और बेसी घोटाई हो ठीक है बात खाई हम जातनी अब खाना खाए रखतनी है तो मजे में बारू न हाँ हम तो बोले बनी का हेरवा कोनो दिक्कत बा अरे हमार तबियत पानी जो हुआ लागल ए दादान हाँ ठीक है बाबूजी ठीक बा हम रखतनी ठीक बा जाई आराम करी बूढ़ा ठीक। कहीं के केकरा से बतियाओ तनी जे बड़ा सुटुर सुटुर हैं माने अब इहे जी में काम रह गेल बा ना बेटा पतो होने का संग घरे दुआरे लौकत कि वीडियो कॉल पर मेकअप दिखावत रहता नहीं तो बेटा पतो घर में हो गल तो का करी हम जहर खा के मर जाई हमार मन ना हो हैं अरे उम्र के साथे साथे कुछ लिहाजो कल जाला जी मम्मी केकरा जी से लिहाज करी हम अपन बुढ़ावे से नु बतियावत रही त का है जाई बेटों के दिखावे कि देखा तोर बाबू के मेकअप करके लिपस्टिक मार के दिखावत नहीं क्या ना बेटवन के देखनी है हम तो अपना मरद के फोन से बतियावत रही दिखावत रही हैं आ अरे तो हनी के पीछे लगल चलत रही से तो हम का करी एगो बात कही मम्मी जी आय अब कतनो दुकान सजा बजा लेम न तब गहकी नहीं खन जुटे वाला जननी ना हमरा गहाकी के मतलब नहीं खे हमरा खातिर हमर बुढ़ावे ठीक बाड़े ठीक नु तो हनी के जवान बाड़े से तो हनी के गहाकी बटोरा सा ठीक अरे नु बाप रे बाप हाँ। हमारा तो ई नहीं के बुझात के ये घर खातिर हमनी के हनी जाका हमनी के जैसे लागल कि सास हंजरा रहुआ हमनी के पत्तो हो हनी जितना रहुआ मेकअप में रहता नहीं काहे ना रही तो हनी के हम छकले बनी तो हनियो के करस हैं नाही त कामा से फुर्सते देता नहीं हमनी के कुछ करे खातिर हम लइका खटिया पर होत छटपटा त नहीं के बुझत कि लइका के बझाई हमरा में दूध का चुआ ताके पिया दही एगो दूध है पियले से हो जाला हाँ। के द्वार पर खेलैती त ना लइका रहित हम ना ले जाई तार बाल बच्चा हमरा खातिर का पैदा कइले बड़ू जा गजब के रवा सास बाकी बानी जी कोनो कोनो सास सोचरी संगे हमरा ना तो पता होखत सन त खेलैती बझैती हां रवा एगो अभी अपनो जमल के पोसनी पालनी अब तो हरो लोग के जमल हम ही जवान भइल बनी ना हैं जान द्वार पर पानी भर के ले आई खाना बना हमरा से ना भराई हट होने अरे त ना खाइब ना घोटम ना बेरा कुछ देख ढेर बोला तरे का माने ढेर बोल निमन बतिया कहतिन त रवा के लागत कि ढेर हम बोलतनी छावड़ा से कहा ही के पड़ी ना छौड़ो से कहत छौड़ो खुद ला जाजी के हमर माई कौन रूपा में रहती जन्नी ना हां एही से भूल के भी छौड़ा के सामने मत जाए के कोशिश कर चल चुपचाप रह तो हनी के भड़का के हमरा छौड़ो के अथी कर देबू सा चुपचाप रह ना तो हाँ। जाई कोहबर घर में बैठी कोहबर घर में बैठी हमनी के तो घरे द्वारे करबे करम जरा कोहबर आई नहीं बैठब ना बैठबे करत बैठब देखा तनी कि तू का करत तरी से बाप रे बाप का तो मेकअप मत करो वीडियो कॉल पर बतियावा मत खाली बिया धैले रहस लोग खाली खेलावत रह कर तुनु न मन उबिया जाता बक बुढ़िया के मेकअप कर कर मन ओकर नहीं खे उबिया अभी मेकअप छीन के लिए आइल हन तब कहीं कहा ले चोरा के कि काजन का करते का ना काजन कौन ओकर मेकअप दे देता सनु के करे लागते बुझाता कि 10 गो इया रखले बिया मरद ले बुझाता ओकर पेटे नहीं खे भरत बिया नानू न त आके लाते मुंह का कचरे लगी देखी त हम तो मन नहीं कर छी बुढ़िया बुढ़ाई में मेकअप करती है हमनी के जवान हो गनी तब मेकअप करे के हमनी के नहीं खे हमनी काम काज कर ले मियानो तब मेकअप करम या अवतिया
ए बार मेकअप हम छोड़ाइए दे हम जा तन चूल्हा लिप पोत के आ जाके तब उनका मेकअप करवावत ने मुहे मेकअप करे चलल बड़ी मर्दे को बाटे नु त कहबो करे नु त माई की ना बोली नु कि हम मैया हमें का करतिया का ना वो तो अपन अरे हो हाँ देखा था कैसे निमन पोता पोती कइले बड़ू हां आई ना रोग तो खाना खा परी ये अगर मैं से कही हमारे से का कहत है तारा में बंद पेटी क लाल में माई से कह के तीर त माई के मेकअप आने की देखो त माई के मेकअप झड़ जाई माने हम जाई माई के मेकअप नहीं हरे कितने मेकअप मार के बैठल बड़े काहे ना माई मेकअप मार दिया गली में जाती है तो बोलते पास बुढ़ावा ना बोली फेंकता ही बासा अब का सुने तो मेहरार है तो मेहरार न रही ना के कुछ बोल हम सही ले लखा जी जाकर पर माई के देखी ना हमें के चल देखे तो तोरा के देखी जब हम माई के देखब तो जाके देखिए मर ओठ रंगले त सुगल लेखा आ देखाओ चते वीडियो कॉल क देखाओ त बुझे तू अपन चौकट के वाले किस पोतले रो हमार नहीं हारा माई तो के कर नहीं 80 वर्ष के बुढ़िया के नहीं हारा त माई को दे तो खा तो माने माई से कर दे तो जाके हम कुल कही काहे ना कम जी काता नहीं चिल्लाती है चिल्लाई ना तो देख ले है कांग्रेस के चुनाव छी में हां तो हमारे के दिखाइबे कर मार के रहो दिखाइबे ना कर ते दू पलिया के वाले पर कम बजाओ तो जवाना तू अपन छान पे घात चुरावत लनु तो मिजाज बन जी तो ओड़ी जीबू ना तो मरिए जीबू बेरा बुझाइल नु कर तू डरामा आ मत बनावते खाना बेरा ई लोग पतो कि सास के बहन न ठनल निहारता लोग बुझाता कि नाक एकदम खराबे हो रहा तो जब देखो जब एक ड्रामा सुन का है हैं का बोल माने ते का ते ड्रामा लगा के धलबे घर में का ड्रामा कइले बनी रे माने ते ठीक करते नु का करत तनी तनी माने हम लाजे हम कुछ बोलत नहीं तोरा अपन माने बुझाते नहीं खे हां का त हम ऐसन करत तनी कि तोरा लाज लागता माने लाजे हम बोलत नहीं के तोरा अपन माने बुझाते नहीं के माने हुए हाल बनू के जने कौन हाल बा तू का कहत रह से हमरा से पहले माने जब हम खोल के ना हम तोरा ना बुझाइए नु तू कह ना मौगी जोड़ ले हउ एगो में दूगो ई कहे नहीं खस कहते ऊ तो खोबसत रहते सक कुछ बोलत तो कहते अपन माई के जाके समझावा ना हां माने माई बनो ठनो मत बेटा पतो है जलते सास सबक सिंगार ना करेले अब चौकट का हम कहीं देख माई है तो कहल कुछ नहीं के सुपर हमरा बुझाइल नु कहीं गोइठा उठा के इज्जत का पाही नत लगाओ मम्मी अरे जी चुपचाप रह जन मौगी सिखाओ तरी सनु तने तू बोलत रे अरे सुनी ना जी है जाके द्वारा पर गोइठा लेके आई जेकरा जोन करे के मैं बोलत रहो करत रहो लेकिन हम अपन करब माने तू अपन आदत से बाज ना आइबू काहे जब ले तोर बाप बाड़न नो तब ले हम अपन सब सिंगार करब तब बाबू रहिए तब नु चूल्हे में आउ पानी पड़ल बाटे आ खाए के चाहिए बेरे प कब से मांगा तनी गोइठा जीरो से हम ना ले आइबे काहे हम कहीं हम जी द्वार पर लावे खातिर आदत अपन सुधार लो मैंने दोरो पब जाई बुझा गुन आदत सुधार लो इज्जत का पाही नत लगावो तारे के बता देते तोरा जोन बोले के बा बोल ठीक नु बाकी तारा आदत में सुधार ना हो रौरा से भगवानो हार जननी मम्मी जी हां रौरा के खाली खाए के चाहिए बेरा अब प जानत बड़ा बड़ी इसकी भगवान हार जाइए तब काहे तू हमरा से लागतारी से बाकी तू अपन आदत में सुधार ना लेबू इहे नु ना हम ना ले आइबे कौन हम गलती करत तनी जब ले हमर बुढ़ाऊ वाले तब ले हम अपन जब सवार ना सही तो तारा लीलार पर चमकत चम हम देखत नहीं खी सही के मारे बाप रे बाप झमकत ऊपर नीचे हां अब तो लौकत नहीं खेत हम तोरा तनी शरम करे के जाई कि लइका फइका हते ते भइला से नाती पोता भइला से का शरम करे के करत चाहिए रे कौन चीज शरम करे के चाहिए मौगी जौन कहत रे तो नहीं करत रे तेरे से बोला ले बेकार बा जब भेरी बैठलस नु त मौगिया के बोलल बातिया के कहेलस जो तोरा की जो एक और हमारे लेके साला आदमी तो जोहर मारू खा को मर जी तो निमन रहला ना हम साला रहती है ना हम कुल सुनती है देखती बाकी का हम कहीं साला बात हो तो मातारी के ना तब ले तो का हम कहीं सुधार देले रहती हम 2 मिनट में तोरा के हद हो गई एकदम तो का हम कहीं अभी तो घर में ही बतिया बाटे कहीं बाहर होते तो और इज्जत में बास कर दिया से टोला महला में अच्छा ठीक है बा तू कर कब ले तू नहीं कुछ सुधारत